अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। इस वक्त जर्मनी में 5 बज चुके हैं। हम अपने प्रोग्राम का आगाज़ करते हैं। अल्लाह ताला के फजल से टीआई कॉलेज ओल्ड स्टूडेंट एसोसिएशन जर्मनी को इस दफ़ा दोबारा एक आलमी मुशायरा मुनक्किद करने की तौफीक मिल रही है। इसमें हमारे बहुत सारे शुरा का तावन भी शामिल है। आज के जो मेहमान खुसूसी हैं वो जनाब प्रोफेसर डॉक्टर अब्दुल करीम खालिद साहब हैं। तो वो उम्मीद है कि इंशाल्लाह जल्द ही मीटिंग में शामिल हो जाएंगे। मेरी अभी उनसे फ़ोन पर बात हुई है, तो उनको कोई टेक्निकल शायद मसला है जिस वजह से वो थोड़े से लेट हुए हैं। तो अभी उन्होंने बताया है कि वो जल्दी इस प्रोग्राम में शामिल हो जाएंगे। तो आज का प्रोग्राम जो है वो तिलावत कुरान पाक से शुरू होगा। मैं मोहतरम अब्दुल हनान डोगर साहब से दरख्वास्त करता हूँ कि वो तिलावत कुरान करीम के लिए तशरीफ लाए। अब्दुल हनान डोगर साहब फ्रैंकफर्ट जर्मनी से। हाँ जी, अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम सलाम वरहमतुल्लाह। हाँ जी, आवाज़ आ रही है? जी जी आ रही है आवाज़। हाँ जी, जज़ाकल्लाह। أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. والتين والزيتون وطور سينين وهذا البلد الأمين. لقد خلقنا الإنسان في أحسن تقويم ثم رددناه أسفل سافلين إلا الذين آمنوا وعملوا الصالحات فلهم أجر غير ممنون. فما يكذبك بعد بالدين أليس الله بأحكم الحاكمين. میں اللہ تعالیٰ کا نام لے کر جو بہت مہربان اور بار بار رحم کرنے والا ہے پڑھتا ہوں. زیتون کی قسم، طور سینا کی قسم، اس امن والے شہر مکہ کی، یقیناً ہم نے انسان کو بہترین صورت میں پیدا کیا. یقیناً ہم نے انسان کو بہترین صورت میں پیدا کیا ہے، پھر ہم نے اس کو پھینک دیا پنجوں کے نیچے، مگر وہ جو ایمان لائے اور نیک عمل کرتے رہے ان کے لیے ایسا اجر ہوگا جو ختم نہیں ہوگا. پھر کون سی چیز اس کے بعد تجھے حساب کے لیے جھٹلانے پر آمادہ کرتی ہے؟ کیا اللہ احکم الحاکمین نہیں؟ نظم کے لیے شیخ محمود احمد صاحب، خالد محمود صاحب تشریف لائیں. السلام علیکم ورحمۃ اللہ. وعلیکم السلام ورحمۃ اللہ. منظوم کلام حضرت المسیح موعود رضی اللہ تعالی عنہ، نعتیہ کلام. محمد پر ہماری
جان فدا ہے سبحان اللہ کہ وہ کوئے صنم کا رہنما ہے محمد پر ہماری جان فدا ہے میرا دل اس نے روشن کر دیا ہے ماشاءاللہ اندھیرے گھر کا میرے وہ دیا ہے سبحان اللہ حیات جاویداں ملتی ہے اس سے کلام پاک ہی آب بقا ہے محمد پر ہماری جان فدا ہے خدا کو اس سے مل کر ہم نے پایا ماشاءاللہ وہی دین کا رہنما ہے بے شک محمد جو ہمارا پیشوا ہے محمد جو کہ محبوب خدا ہے سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ بزرگوں کو ادب سے یاد کرنا یہی اکسیر ہے ماشاءاللہ بزرگوں کو ادب سے یاد کرنا یہی اکسیر ہے اور کیمیا ہے یہی اکسیر ہے اور کیمیا ہے محمد پر ہماری جان فدا ہے سبحان اللہ
کوے سنم کا رہنما ہے. سبحان اللہ. ماشاء اللہ جزاکم اللہ احسن الجزا. جزاکم اللہ خیر. ماشاءاللہ احسن الجزا. ماشاءاللہ ماشاءاللہ. آج کے پروگرام کے مہمان خصوصی پروفیسر ڈاکٹر عبدالکریم خالد صاحب ہیں. اگر وہ آ چکے ہوں تو مجھے پتہ چل جائے اگر وہ پہنچ گئے ہیں، کیونکہ ان کا کوئی پرابلم تھوڑا سا ہو رہا تھا، ٹیکنیکل مسئلہ. ابھی میری فون پہ ان سے بات ہوئی ہے. تو بہرحال ہم پروگرام کو شروع کرتے ہیں. جب بھی وہ شامل ہو گئے تو بہرحال تو برادر عبدالکریم خالد صاحب کسی تعارف کے محتاج نہیں ہیں. وہ ہمارے بہت سارے پروگراموں میں اس سے قبل شامل ہو چکے ہیں. وہ تعلیم الاسلام کالج کے اولڈ اسٹوڈنٹ ہیں اور میرے کلاس فیلو بھی ہیں. اور بلکہ آپ ہمیشہ ہی جب بھی آپ کو دعوت دی ہے ہماری تعلیم الاسلام کالج اولڈ اسٹوڈنٹ ایسوسیشن نے تو ہمیشہ آ گئے. جزاک اللہ. ٹھیک ہے، شکریہ بہت بہت. جزاک اللہ. السلام. تو بہت ہی پیار اور محبت کرنے والی شخصیت ہے. علمی اور ادبی شخصیت ہونے کے باوجود آپ کی طبیعت میں بہت ہی عاجزی اور انکساری ہے. اللہ تعالیٰ آپ کو جزا دے. آمین. آپ ہمارے پروگراموں میں ہمیشہ شامل ہوتے رہیں. آپ نہ صرف پاکستان میں بلکہ بیرون ملک بھی سرکاری سطح پہ اردو کی نمائندگی کرنے کے لیے آپ کو موقع ملتا رہا ہے. اور آپ نہ صرف ایک شاعر ہیں بلکہ ادیب اور نقاد بھی ہیں. اللہ تعالیٰ آپ کو مزید خدمات کی توفیق دے. آپ آئندہ بھی ہمارے ساتھ پروگراموں میں شامل ہوتے رہیں. میں آپ کا بہت مشکور ہوں. آج کے نظامت کے فرائض محترم رانا عبدالرزاق خان صاحب ادا کریں گے. رانا عبدالرزاق خان صاحب کسی تعارف کے محتاج نہیں. وہ دن رات اردو ادب کی خدمت کے لیے مشغول رہتے ہیں. آپ بہت ساری کتب کے مصنف بھی ہیں. آپ کی مشہور کتب وہ سپوت ایشیا ہے، اس میں چودھری ظفر اللہ خان صاحب کی لائف کے بارے میں آباء نظر کی نظر میں ایک پروگرام کتاب بھی آپ نے لکھی ہوئی ہے. اسی طرح دانشکدہ عظیم تعلیم الاسلام کالج کی ایک ہسٹری ہے، وہ بھی آپ کی طرف سے لکھی گئی ہے. اس کے علاوہ آپ ماشاءاللہ بہت سارے رسالوں کے مدیر بھی ہیں. ہر وقت آپ مشاعروں کی سرپرستی کرنے کے لیے تیار رہتے ہیں. دن رات آپ ادب کی خدمت کر رہے ہیں. اللہ تعالیٰ آپ کو صحت و سلامتی والی زندگی دے. میں آپ کا بھی بہت مشکور ہوں کہ آج آپ نے ہمارے لیے وقت نکالا. اللہ تعالیٰ آپ کو اس کی جزا دے. میں محترم رانا عبدالرزاق صاحب سے درخواست کرتا ہوں کہ وہ نظامت کے فرائض ادا کرنے کے لیے تشریف لے آئیں. اب مائک دیا جاتا ہے رانا عبدالرزاق صاحب کی طرف. شکریہ محترم ڈاکٹر صاحب. اللہ تعالیٰ آپ کو جزا دے اور آپ نے انعقاد کیا مجلس کا. تو میں سب دوستوں کی خدمت میں السلام علیکم. جی حسب روایت میں مشاعرہ شروع کرنے سے پہلے چند اشعار سناؤں گا، وہ جو محبت سے متعلق ہیں. جی محبت کی کرن شمع حرم میں جگمگاتی ہے. محبت کی کرن شمع حرم میں جگمگاتی ہے. یہ وہ نعمت ہے جو کاشی کو کعبہ سے ملاتی ہے. بہت اچھا. کیف سیال سے پنچھی کا دامن بھی چھڑاتی ہے. کبھی بے خوف ہو کر کہکشاں جگمگاتی ہے. فلک پہ شمس بھی روح قمر بھی جگمگاتی ہے. فق کردار کی ضو میں اسے جینا سکھاتی ہے. جنا جن ابر رحمت میں وہ نئے گیت گاتی ہے. حسینوں کے لیے وہی دھنک کے رنگ لاتی ہے. خیالوں میں اگاتی ہے وہ موتی خشک صحرا میں. خیالوں میں اگاتی ہے وہ موتی خشک صحرا میں.
सुरों की आबशारों में कहीं एमन तिल मिलाती है, वाह कहीं दरियाओं का पानी वो नदियों में मिलाती है, कहीं कोमल से फूलों को भी पत्थर से उगाती है। पुराना साहब गरज ये प्यार की बंदिश के हैं तो गरज ये प्यार की बंदिश के ही तो ताने बाने हैं, कई जख्मों को फूलों से वो आकर खुद सजाती है। मोहब्बत की किरण शमाए हरम में जगमगाती है, ये वो नेमत है जो काशी को काबा से मिलाती है। ठीक है। अच्छा, मोहतरम लुत्फुल्लाह खान साहब हैं? अगर मोहतरम लुत्फुल्लाह खान साहब हैं, लुत्फुल्लाह खान साहब। हाँ जी, हाँ जी जी, लुत्फुल्लाह खान साहब है जी मेरा नाम। जी, अपना कलाम पेश करें। पश्तो में सुनाएंगे? लुत्फी पंजाबी करेगा के पश्तो विच? जिस च तुसी हुक्म करो राणा साहब, कोई ऐसी गल नहीं। रामा साहब जी अरशाद कौन सही बोले? चांद तन्हा है, आसमां तन्हा, चांद तन्हा है, आसमां तन्हा, दिल मिला है कहाँ कहाँ तन्हा। दिल मिला है कहाँ कहाँ तन्हा, बुझ गई आस छुप गया तारा, बुझ गई आस छुप गया तारा, खड़खड़ाता रहा धुआं तन्हा। वाह वाह, बहुत अच्छा। खड़खड़ाता रहा धुआं तन्हा, चांद तन्हा, जिंदगी क्या इसी को कहते हैं, वाह, जिंदगी क्या इसी को कहते हैं, जिस्म तन्हा है और जान तन्हा। अच्छा है, वाह वाह, अच्छा है, शुक्रिया जाकला। चांद तन्हा, हम सफर घर मिले कोई, हम सफर कोई घर मिलेगी कहीं, दोनों चलते तन्हा तन्हा। क्या कहना, बहुत अच्छा। चांद तन्हा, जलती बुझती सी रोशनी के परे, जलती बुझती रोशनी, जलती बुझती सी रोशनी के परे, सिमटा सिमटा सा एक मकान तन्हा, चांद तन्हा। बहुत अच्छी, बहुत अच्छी, बहुत अच्छी। राख देखा करेगा सदियों तक,
राख देखा करेगा सदियों तक, छोड़ जाएंगे ये जहां तन्हा, वाह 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 अच्छा है। वाह जी वाह। चांद तन्हा है, आसमां तन्हा, वाह दिल मिला है कहाँ कहाँ तन्हा। तन्हा। बहुत वाह अच्छा वाह। बहुत अच्छा। शुक्रिया जज़ाकल्लाह। बहुत शुक्रिया। पंकज अब मैं शायद ना दावत कलाम दूंगा जनाब मोहतरम हमीदुल्लाह जफर चौधरी साहब को, कि आए अपने कलाम से नवाजें। चौधरी हमीदुल्लाह शायद जफर। नाम तो दसना सी। ਉਹ ਤੁਸੀਂ ਪੜੋ ਤੇ ਨਾਮ ਤੁਹਾਡੇ ਹੁੰਦੇ, ਜੇ ਅਸੀਂ ਪੜੀਏ ਤੇ ਸਾਡੇ ਵੀ ਕੋਈ ਨਾਮ ਨਹੀਂ, ਤੁਹਾਡੀ ਸ਼ੇਰ ਨੇ ਸਾਰੇ ਪੜਤਾ ਕੋਈ ਇਤਿਹਾਸ। साहब बाद आ जाओ। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह। वालेकुम अस्सलाम जी। वालेकुम रहमतुल्लाह। नाते रसूल मकबूल सल्लल्लाहु ताला सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के चंद अशार पेश खिदमत है। इरशाद। जी चाहता है नाते रसूले खुदा कहूँ, वाह जी चाहता है नाते रसूले खुदा कहूँ, ये सोच कर हूँ हैरान कि मैं क्या कहूँ, ये सोच कर हूँ हैरान कि मैं क्या कहूँ, बाद अज़ खुदा है सबसे बड़ा उनका मर्तबा, बाद अज़ खुदा है सबसे बड़ा उनका मर्तबा, खैरुल बशर कहूँ कि मैं खैरुल वरा कहूँ, खैरुल बशर कहूँ कि मैं खैरुल वरा कहूँ। बहुत अच्छा। दिल में बसी हुई है मदीने की रौनकें, दिल में बसी हुई है मदीने की रौनकें, जब उनका जिक्र आए मैं सल्ले अला कहूँ, जब उनका जिक्र आए मैं सल्ले अला कहूँ, सब अंबिया को नाज है उनके वजूद पर, सब अंबिया को नाज है उनके वजूद पर, मुझको है फख्र उनको मैं अपना मुक्तदा कहूँ, सुभान अल्लाह। मुझको है फख्र उनको मैं अपना मुक्तदा कहूँ, हो इज़्न तो मैं अपनों
सितम को बयां करूं, हो इज़्न तो मैं अपनों के सितम को बयां करूं। जो आज पाकिस्तान में और अफगानिस्तान में सूरत हाल है उसके बारे में ये है। जी जी। ओ इज़्न तो मैं अपनों के सितम को बयां करूं, रुसवाई का न डर हो तो मैं मुर्दा कहूं, रुसवाई का न डर हो तो मैं मुर्दा कहूं, वो चारा साज़े दर्द है ज़फ़र रहमतुल लिल आलमीन, वो चारा साज़े दर्द है ज़फ़र रहमतुल लिल आलमीन, फिर अपने दर्द को मैं क्यों ला दवा कहूं, फिर अपने दर्द को मैं क्यों ला दवा कहूं, दिल में बसी हुई है मदीने की रौनकें, जब उनका जिक्र आए मैं सल्ले अला कहूं। जज़ाकुमुल्लाह। जज़ाकुमुल्लाह। अब मैं दावत कलाम दूंगा। जनाब अब्दुल हमीद रामा साहब मौजूद हैं? हाँ जी, आवाज आ रही है मेरी? जी जी, आ रही है। रामा साहब से गुजारिश है कि अपने कलाम से नवाजें। मैं ये दो चीजें पेश करने का, एक उर्दू और एक पंजाबी में, और जल्दी और मुख्तसर पेश करें। हाँ जी, पहले गजल पेश करता हूँ उर्दू में, ये पाकिस्तान के तनाज़ुर में है जी। सब्ज़ाज़ारों की बात करते हो, आबशारों की बात करते हो जी, सब्ज़ाज़ारों की बात करते हो, आबशारों की बात करते हो, अब तो आदी हुए हैं सहरा के, क्यों बहारों की बात करते हो। अच्छा, बहुत खूब, बहुत अच्छा। भूख इफलास की फजाओं में, दर्द की उन गुजरगाहों में, भूख इफलास की फजाओं में, दर्द की उन गुजरगाहों में, तीरगी बढ़ रही है अंदर की और तुम सितारों की बात करते हो। बहुत अच्छा, बहुत खूब। तीरगी बढ़ रही है अंदर की और तुम सितारों की बात करते हो। अगला शेर है, मुक्तदिर के निकार खाने में कासा लेसों का शोर है इतना, मुक्तदिर के निकार खाने में कासा लेसों का शोर है इतना, कोई सुनता नहीं है आहो फगा और तुम इशारों की बात करते हो। कोई सुनता नहीं है आहो फगा और तुम इशारों की बात करते हो। आग में जल रहा है देश मेरा, जिंदगी अब बसर नहीं होती, आग में जल रहा है देश मेरा, जिंदगी अब बसर नहीं होती, रात की अब सहर नहीं होती, किन नजारों की बात करते हो। रात की अब सहर नहीं होती, किन नजारों की बात करते हो। और रंग और नूर की है बज़्म सजी, पसे दीवार क्या नजारा है, पसे दीवार क्या नजारा है। रंग और नूर की है बज़्म सजी, पसे दीवार क्या नजारा है, कैफो मस्ती में शाद काम रहो,
क्यों अंगारों की बात करते हो। तो मस्ती में शाद काम रहो, क्यों अंगारों की बात करते हो। वाह वाह और यह शहर काबिल गौर है। जी इरशाद। नाव तो खुद ही तोड़ डाली है, नाव तो खुद ही तोड़ डाली है और पतवार बेच खाया है। पतवार बेच खाया है। नाव तो खुद ही तोड़ डाली है और पतवार बेच खाया है। बेनियाजी की इंतहा देखो, अब किनारों की बात करते हो। अच्छा है। बेनियाजी की इंतहा देखो, अब किनारों की बात करते हो। अम्न और आश्ती मोहब्बत के दर्स देते हो छीन कर रोटी। अम्न और आश्ती मोहब्बत के दर्स देते हो छीन कर रोटी। जीने वालों को छत नहीं मिलती और तुम मज़ारों की बात करते हो। वाह वाह बहुत अच्छा है, बहुत अच्छा है। जीने वालों को छत नहीं मिलती और तुम मज़ारों की बात करते हो। मज़ारों की बात करते हो। वाह जी वाह। आखिरी शेर जी इरशाद। आलमों लीडरों के पीछे तुम आलमों लीडरों के पीछे रहनुमा समझ के चले हो सुनो। आलमों लीडरों के पीछे तुम रहनुमा समझ के चले हो सुनो। ये तो खुद रेत की दीवारें हैं, किन सहारों की बात करते हो। रेत की दीवारें हैं, किन सहारों की बात करते हो। अब पंजाबी में कुछ पेश करता हूँ। जी जी इरशाद। ਇਹਦਾ उन्वान है मिट्टी। जी मिट्टी फिरदी तुरदी मिट्टी, सड़कां उत्ते रुलदी मिट्टी। आ ਚੱਲੇ ਤੇ ਉੱਡ ਜਾਂਦੀ ਏ, ਧੁੱਪੇ ਸੁੱਕਦੀ ਖੁਰਦੀ ਮਿੱਟੀ। ਮਿੱਟੀ ਦਾ ਇਹ ਬੋਤਾ ਸਾਡਾ, ਇਹਦੇ ਉੱਤੇ ਕਾਹਦਾ ਮਾਣ। ਮਿੱਟੀ ਦਾ ਇਹ ਬੋਤਾ ਸਾਡਾ, ਇਹਦੇ ਉੱਤੇ ਕਾਹਦਾ ਮਾਣ। ਵਿੱਚ ਬਾਜ਼ਾਰਾਂ ਵਿਕਦੀ ਡਿੱਠੀ, ਕੱਖੋਂ ਹੌਲੀ ਤੁਲਦੀ ਮਿੱਟੀ। ਅਗਲਾ ਬੰਦ ਕੀ ਮਿੱਟੀ ਤੋਂ ਝਗੜਾ ਕਰੀਏ, ਕੀ ਮਿੱਟੀ ਦੇ ਪਿੱਛੇ ਲੜੀਏ। ਕੀ ਮਿੱਟੀ ਤੋਂ ਝਗੜਾ ਕਰੀਏ, ਕੀ ਮਿੱਟੀ ਦੇ ਪਿੱਛੇ ਲੜੀਏ, ਕੀ ਮਿੱਟੀ ਦੇ ਬੁੱਤ ਬਣਾਈਏ ਤੇ ਕੀ ਮਿੱਟੀ ਨੂੰ ਬੱਠੇ ਲਾਈਏ। ਤੇਰੀ ਮਿੱਟੀ ਮੇਰੀ ਮਿੱਟੀ, ਕੀ ਮਿੱਟੀ ਦੇ ਢੋਲੇ ਪਾਈਏ। ਤੇਰੀ ਮਿੱਟੀ ਮੇਰੀ ਮਿੱਟੀ, ਕੀ ਮਿੱਟੀ ਦੇ ਰੌਲੇ ਪਾਈਏ। ਸ਼ਾਮੋਂ ਪਹਿਲਾਂ ਮੂੰਹ ਭਰਦੇ ਸੀ ਕਬਰ ਦੇ ਕੰਢਿਓਂ ਖੁਰਦੀ ਮਿੱਟੀ। ਸ਼ਾਮੋਂ ਪਹਿਲਾਂ ਮੂੰਹ ਭਰਦੇ ਸੀ ਕਬਰ ਦੇ ਕੰਢਿਓਂ ਖੁਰਦੀ ਮਿੱਟੀ। ਮਿੱਟੀ ਦੇ ਤੂੰ ਮਹਿਲ ਬਣਾਏ, ਮਿੱਟੀ ਦੇ ਤੂੰ ਤਖਤ ਸਜਾਏ। ਮਿੱਟੀ ਇਕੱਠੀ ਕਰਕੇ ਸਜਣਾ ਲੋਕਾਂ ਵਿੱਚ ਤੂੰ ਆਕੜੀ ਜਾਏ। ਮਿੱਟੀ ਪਾ ਕੇ ਟੌਰ ਦਿਖਾਏ, ਵੰਨ ਸਵਾਨੇ ਭੇਜ ਵਟਾਏ। ਵਾਹ ਜੀ ਵਾਹ। ਜਾਪੇ ਤੂੰ ਕਦੀ ਨਹੀਂ ਡਿੱਠੀ ਉੱਚੇ ਚਬਾਰਿਆਂ ਤੋਂ ਖੁਰਦੀ ਮਿੱਟੀ। ਜਾਪੇ ਤੂੰ ਕਦੀ ਨਹੀਂ ਡਿੱਠੀ ਉੱਚੇ ਚਬਾਰਿਆਂ ਤੋਂ ਖੁਰਦੀ ਮਿੱਟੀ। ਮਿੱਟੀ ਦੇ ਹੀ ਐਟਮ ਬਣਦੇ, ਮਿੱਟੀ ਵਿੱਚੋਂ ਰਾਕਟ ਚੜ੍ਹਦੇ। ਬਿਲਕੁਲ। ਮਿੱਟੀ ਦੇ ਹੀ ਐਟਮ ਬਣਦੇ, ਮਿੱਟੀ ਵਿੱਚੋਂ ਹੀ ਰਾਕਟ ਚੜ੍ਹਦੇ। ਮਿੱਟੀ ਤੋਂ ਬਰੂਦ ਬਣਾ ਕੇ ਲੋਕੀ ਖੁਦਕੁਸ਼ ਹਮਲੇ ਕਰਦੇ। ਮਿੱਟੀ ਤੋਂ ਬਣਾ ਕੇ ਚੀਜ਼ਾਂ ਫਿਰ ਮਿੱਟੀ ਨੂੰ ਮਿੱਟੀ ਕਰਦੇ। ਮਿੱਟੀ ਤੋਂ ਬਣਾ ਕੇ ਚੀਜ਼ਾਂ ਫਿਰ ਮਿੱਟੀ ਨੂੰ ਮਿੱਟੀ ਕਰਦੇ। ਸਾਰੀਆਂ ਖੇੜਾਂ ਕਰ ਲੈ ਬੰਦਿਆ, ਜਦ ਤਾਈਂ ਤੈਨੂੰ ਜੁੜਦੀ ਮਿੱਟੀ। ਸਾਰੀਆਂ ਖੇਡਾਂ ਕਰ ਲੈ ਬੰਦਿਆ। ਮਿੱਟੀ ਦੇ ਨੇ ਸਾਰੇ ਝਗੜੇ, ਮਿੱਟੀ ਤੋਂ ਨੇ ਲੋਕੀ ਮਰਦੇ। ਮਿੱਟੀ ਦੇ ਨੇ ਸਾਰੇ ਝਗੜੇ, ਮਿੱਟੀ ਤੋਂ ਨੇ ਲੋਕੀ ਮਰਦੇ। ਮਿੱਟੀ ਦੀਆਂ ਬਣਾ ਕੇ ਕੰਧਾਂ ਆਪਣੀ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਕਰਦੇ। ਮਿੱਟੀ ਦੀਆਂ ਬਣਾ ਕੇ ਕੰਧਾਂ ਆਪਣੀ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਕਰਦੇ। ਮਿੱਟੀ ਦੀਆਂ ਫਿਰ ਵੰਡਾਂ ਪਾ ਕੇ ਇੱਕ ਦੂਜੇ ਨੂੰ ਥੱਲੇ ਕਰਦੇ। ਫਿਰ ਵੰਡਾਂ ਪਾ ਕੇ ਇੱਕ ਦੂਜੇ ਨੂੰ ਥੱਲੇ ਕਰਦੇ। ਸਾਰੇ ਰੌਲੇ ਮੁੱਕ ਜਾਂਦੇ ਜਦੋਂ ਪੈਰਾਂ ਥੱਲੋਂ ਤੁਰਦੀ ਮਿੱਟੀ। ਸਾਰੇ ਰੌਲੇ ਮੁੱਕ ਜਾਂਦੇ ਜਦੋਂ ਪੈਰਾਂ ਥੱਲੋਂ ਤੁਰਦੀ ਮਿੱਟੀ। ਆਖਰੀ ਪਾਨੇ ਕੋਈ ਕਾਲੀ ਕੋਈ ਗੋਰੀ ਮਿੱਟੀ, ਕੋਈ ਪੀਲੀ ਕੋਈ ਭੂਰੀ ਮਿੱਟੀ। ਕਾਲੀ ਕੋਈ ਗੋਰੀ ਮਿੱਟੀ, ਵਾਹ ਜੀ ਵਾਹ ਰਾਮਾ ਸਾਹਿਬ।
कोई पीली कोई भूरी मिट्टी पूरी मिट्टी ते चमके मिट्टी ते किथे नालियां च डुलदी मिट्टी वाह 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 किथे बहुत महल चमके मिट्टी ते किथे नालियां च डुलदी मिट्टी वाह ठीक है कोई मिट्टी नू मां बनाए जी ते कोई मिट्टी नू मिट्टी मां दी बनाए। इज्जत लाए वाह कोई मिट्टी नू मां बनाए ते कोई मिट्टी दी इज्जत लाए समझ ते रामे तद आंदी जो जा कबरां ते चढ़दी मिट्टी वाह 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 अल्लाह जी बहुत बहुत शुक्रिया जी। हमारे मुबशर शहजाद साहब गलास्को थे, साहिब दीवान, रेडियो एंकर और मुसन्नफ। माशाल्लाह मैं उनकी खिदमत में गुजारिश है कि अपने कलाम से नवाजें। जी ग्लासगो की स्कॉटलैंड की खूबसूरत वादियों से मुबशर शहजाद का मोहब्बत भरा अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। साहिब सदर की इजाजत से साहिब सदर के नाम एक कथा और उसके बाद चंद अशार एक गजल के। सदर साहब इजाजत है? उनका मेरा ख्याल माइक बंद है। माइक बंद है। अच्छा अच्छा सुन रहे हैं वो? माइक जी खोल लें। एक कथा जनाब साहिब सदर के नाम अब्दुल करीम खालिद हैं इल्म के असीर हैं मोतबिल वो नाकिद और शायर व मदीर शायर और मदीर उनकी मोहब्बतों के जलते रहें चराग वाह शाहराए आशिकी में उर्दू के वो सफीर। वाह और एक गजल के चंद अशार बहुत खूबसूरत कलाम सुनाया जनाब अब्दुल हमीद रामा साहब ने। अर्ज है सदर साहब की इजाजत से, फूलों की बात कर ना बहारों की बात कर, फूलों की बात कर ना बहारों की बात कर, हालात रोजगार के मारों की बात कर। अच्छा तेरे खराब हाल में काम आए जो कभी, बस ऐसे दोस्तों के सहारों की बात कर। आंखों में नफरतें हैं तो दिल में कदूरतें, फूलों के लब पे अब ना शरारों की बात कर। मुद्दत के बाद तुझसे मिला हूं मैं जिंदगी, मुझसे न आज चांद सितारों की बात कर। है शहर खुद नुमाई में हर शख्स ही खामोश, बेहतर है तू भी आज इशारों की बात कर। माशाल्लाह बहुत और बहुत आज खूबसूरत मौका मिला है आज की इस महफिल में। हमारे 28 साल मैं जर्मनी में रहा हूँ और जर्मनी और रब्वा के दोस्त अहबाब, हमारे गली मोहल्ले के दोस्त, शहर के अहबाब, टीआई कॉलेज के ज़माने में मुख्तलिफ तकरीबात के मौका पर मैं टीआई कॉलेज में जाया करता था। और जो शुरू की डिबेटिंग टीआई कॉलेज में हुई जहां अब्दुल करीम खालिद साहब, उनकी खूबसूरत तकरीरें मुझे सुनने का भी वहाँ मौका मिला। और बहुत ही खूबसूरत ज़माना था, उसकी यादें टीआई कॉलेज के इस किस्म के प्रोग्रामों के मौके पर ताज़ा हो जाती हैं। तो इस मौके को गनीमत जानते हुए चंद अशार। इत्तफाकन आज हम सब मिल के बैठे हैं यहाँ, अच्छा इत्तफाकन आज हम सब मिल के बैठे हैं यहाँ, मिलने जुलने का बहाना भी है दस्तूरे जहां। बहुत अच्छी। मिलने जुलने का बहाना भी है और दस्तूरे जहां,
अलगरज मिलना बिछड़ना कुदरती दस्तूर है, हर खुदाई मसलहत इंसान को मंजूर है। बहुत अच्छे शहजादा कमरुद्दीन साहब, बहुत अच्छे माशाल्लाह। जिंदगी के सफर में फिर मुलाकातें कहाँ, जिंदगी के सफर में फिर मुलाकातें कहाँ, कौन जाने आज यहाँ हैं और कल होंगे कहाँ, कौन जाने आज यहाँ हैं और कल होंगे कहाँ। बहुत अच्छे बहुत अच्छे बहुत अच्छे। इस जहाने रंगबू में सब हैं पाबंदे हयात, इस जहाने रंगबू में सब हैं पाबंदे हयात, कौन समझे कौन जाने ये नज़ामे कायनात। वाह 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 माशाल्लाह। छोड़नी है कब किसी को गर्दशे लैलो नहार, माजी को सदाएं दे रही है बार बार। छोड़नी है कब किसी को गर्दशे लैलो नहार, याद माजी को सदाएं दे रही है बार बार। आखिरी शेर है, अगर गर्चे मुतजाद जज्बा, गर्चे है मुतजाद जज्बा दिल के अंदर है निहा, ही जानते हैं कह नहीं सकती ज़बान। वाह वाह। इत्तफाकन आज हम सब मिल के बैठे हैं यहाँ, मिलने जुलने का बहाना भी है और दस्तूरे जहाँ। शुक्रिया। बहुत दस्तूरे जहाँ। जी शुक्रिया बहुत बहुत माशाल्लाह, बहुत खूब। राणा साहब जी, मेरा ख्याल है प्रोफेसर मुबारक अहमद साहब भी अमेरिका से मेरा ख्याल सुन रहे हैं, जरा अगर आप उनको कहें कि सिर्फ सलाम अलैकुम कह दें तो बड़ी खुशी होगी हमें। जी जी वेलकम करते हैं जनाब मोहतरम प्रोफेसर मुबारक अहमद। आप हमारी खुशकिस्मती है कि वो तशरीफ लाए हैं, सुन रहे हैं हमें, तो हम गुजारिश करेंगे कि शामिल रहें और आखिर पे हमें कुछ वाज़ नसीहत भी करें। हेलो माशाल्लाह नजर आ रहे हैं माशाल्लाह, इसलिए तो आवाज आई है। जी हाँ जी आ गई आवाज। जी माशाल्लाह माशाल्लाह। वेलकम टू मुशायरा भी आ गई है। जी जी जज़ाकल्लाह। राना साहब मुझे और इसहाक साजिद साहब को अच्छा जी, मैं दावत कलाम देता हूँ अब जनाब डॉक्टर इसहाक साजिद साहब को, जो कई किताबों के मुसन्नफ हैं और उर्दू अदब की बहुत खिदमत कर रहे हैं और मुशायरों का इनेकाद बड़ी तमदही से करते हैं और गीत बहुत अच्छे लिखते हैं और अदब की खिदमत माशाल्लाह हमसे भी ज्यादा कर रहे हैं। मैं उन्हें दावत कलाम देता हूँ मोहतरम डॉक्टर इसहाक साजिद साहब को कि आए अपने कलाम से नवाजें। राणा साहब जरा करीम खालिद साहब को कह दें को अपना माइक खोल लें। माइक, हाँ जी आपने कह दिया तो सुन लिया उन्होंने। नहीं वो इजाजत नहीं, बात दोस्त इजाजत जो मांग रहे हैं ना, तो वो उनको जब हाँ नहीं मिलती तो 1 मिनट ज़ाया हो जाता है। हाँ ना में। अच्छा करीम साहब नजर में नहीं आ रहे मुझे डॉक्टर साहब। वक्त जरूरी है, चाय पीने चले होंगे। वैसे भी खामोशी नीम रज़ामंदी होती है। जी पढ़े जी पढ़े इसहाक साजिद साहब। उनका जो है नेट का प्रॉब्लम आ रहा है, कि और को पढ़ा लें। इसहाक साजिद साहब नहीं है। एक मिनट मैं आ गया हूँ, ये वो बंद था माइक मेरा। मैं शुक्रिया और जनाब सदर की इजाजत से एक दुआया कलाम पेश करूंगा। इरशाद। रहम कर मुझ पे शबो रोज खुदारा अपना, रहम कर मुझ पे शबो रोज खुदारा अपना, दहर में होता है, दहर में होता है रो रो के गुजारा शुक्रिया। हम पे भी काश
ہم پہ بھی کاش محبت کی نظر ہو جائے، ہم پہ بھی کاش محبت کی نظر ہو جائے۔ ایک مدت سے ہے، ایک مدت سے ہے گردش میں ستارہ رحم کر مجھ پہ، اب نظر آتی ہیں طوفان کی لہریں ہر سو، اب نظر آتی ہیں طوفان کی لہریں ہر سو، اب ہے کشتی سے، اب ہے کشتی سے بہت دور کنارہ، رحم کر مجھ پہ۔ شکریہ۔ اس لیے دور ہیں، اس لیے دور ہیں اب بزم سے خوشیاں ہم سے، اس لیے دور ہیں اب بزم سے خوشیاں ہم سے، رنج و غم سے ہے، رنج و غم سے ہے یہاں دوست و یارا اپنا، بہت بہت ماشاء اللہ، بہت خوب، بہت دل کو احوال، دل کو احوال سنانے میں لگے ہیں، لیکن دل کو احوال سنانے میں لگے ہیں، لیکن کیا کریں، کیا کریں ساتھ نہیں دل کو گوارا اپنا، مجھ پہ وہ مقترض ہے آخری شعر، یوں ہی دنیا سے، یوں ہی دنیا سے، یوں ہی دنیا سے چلے جانا ہے ایک دن ساجد، یوں ہی دنیا سے چلے جانا ہے ایک دن ساجد، مال پہلے ہی، مال پہلے ہی لٹا دینا ہمارا اپنا، شب و روز دارا اپنا۔ بہت شکریہ۔ بڑی محبت۔ ابھی لندن چلتے ہیں محترم ڈاکٹر منور احمد کنڈے صاحب، 15 کتابوں کے مصنف، ہومیوپیتھک ڈاکٹر، ان کا شمار استاد مشاعروں میں ہوتا ہے، نظم میں ان کو کمال حاصل ہے، اور مشاعروں کے انعقاد میں بہت بڑے معاون ثابت ہوئے ہیں، اور ماشاءاللہ ان کا جو کلام ہے بہت ہی شستہ ہوتا ہے۔ تو میں دعوت دیتا ہوں جناب محترم ڈاکٹر منور احمد کنڈے صاحب کو کہ آئیں اپنا کلام پیش کریں۔ جی بہت بہت شکریہ جناب رانا صاحب، میں صاحب صدر کی اجازت چاہتا ہوں۔ مائک بند ہے ان کا، کوئی اجازت ہے، انہوں نے سن لیا ہے، انہوں نے مجھے اجازت دی۔ نظم ہے، عنوان ہے کون۔ سپنوں میں آئی وہ ملن کو دل میں سموتی گئی، سپنوں میں آئی وہ ملن کو دل میں سموتی گئی، میری بنی میری ہی رہی اور میری ہی ہوتی گئی۔ اچھا، میرے خیالوں کے زینے سے
नैनों में उतरी वो, मेरे ख्यालों के जीने से नैनों में उतरी वो, नीर बनी पलकों से निकली, चेहरा धोती गई, खुब गई दिल में कैसी कैसी रूप अदाएं उसकी, खूब गई दिल में कैसी कैसी रूप अदाएं उसकी, मुझे जगाया शब भर लेकिन खुद वो सोती गई, छिलकी बंजर धरती को अश्कों से उसने सींचा, छिलकी बंजर धरती को अश्कों से उसने सींचा, उल्फत के असमार का उसमें बीज ही बोती गई। बहुत अच्छे। मुझसे पूछे संगी साथी कुछ तो बताओ यार, मुझसे पूछे संगी साथी कुछ तो बताओ यार, क्यों हो दुखी तुम, कौन जिगर में तीर चुभोती गई, राज ये खोलूं आप पे लेकिन आगे बात न जाए, राज ये खोलूं आप पे लेकिन आगे बात न जाए, कौन वफा के दुख सागर में मुझे डुबोती गई। डॉक्टर साहब, नाम मुनव्वर क्या लूं उसका, सब जाने सब बूझें, नाम मुनव्वर क्या लूं उसका, सब जाने सब बूझें, याद वो माँ की ममता की थी, नैन भिगोती गई। शुक्रिया, माशाल्लाह, बहुत खूब, बहुत खूब। कुछ और पेश करूं या? हाँ जी, पेश करें, एक और करें पेश, बहुत मजा आया, आपने मुबहम कलाम पेश किया है। ये बहुत शुक्रिया। मुसाफत का अजीजो मरहला दुश्वार है अब भी, मुसाफत का अजीजो मरहला दुश्वार है अब भी, हमारे दरमियां जो थी वही दीवार है अब भी। क्या कहने? शुक्रिया। हवाओं के बदलने से तो अब तक कुछ नहीं बदला, हवाओं के बदलने से तो अब तक कुछ नहीं बदला, वही तस्वीर है अब भी, वही किरदार है अब भी। दोबारा पढ़ें। वही कल का नजारा है अब अभी तक बस्ती जहाँ में, वही कल का नजारा है अभी तक बस्ती जहाँ में, वही सामा दुकानों में वही बाजार है अब भी। सफर में काफले वाले जहां पर थे वहीं पर हैं, सफर में काफले वाले जहां पर थे वहीं पर हैं, जो पहले थी मोहब्बत की वही रफ्तार है अब भी। मोहब्बत के सिवा भी सैकड़ों असबाब हैं लेकिन, मोहब्बत के सिवा भी सैकड़ों असबाब हैं लेकिन, जो कल दरकार थी दिल को वो शय दरकार है अब भी। क्या कहने? जमी है, शुक्रिया, जमी है गो मोहब्बत की मगर जरखेज़ी दिल में, जमी है गो मोहब्बत की मगर जरखेज़ी दिल में, वही नफरत की ईंटों से बनी दीवार है अब भी। तलबगारे, शुक्रिया, तलबगारे में हो अंजुम समझते हैं कि हर जुगनू, तलबगारे में हो अंजुम समझते हैं कि हर जुगनू, इशारों से है समझाता कि शब तो तार है अब भी। बहुत खूब, बहुत खूब। अर्ज करता हूँ, वही कशकोल है, वही कशकोल हाथों में, वही अफलास का मंजर, वही कशकोल हाथों में वही अफलास का मंजर, मेरे बचपन में जो देखी वही सरकार है अब भी। क्या कहने? वही कशकोल हाथों में वही अफलास का मंजर,
میرے بچپن نے جو دیکھی وہی سرکار ہے اب بھی، منور ہے ابھی تک دل میں اپنے دید کی حسرت، منور ہے ابھی تک دل میں اپنے دید کی حسرت، نگاہوں کا جو کل تک تھا وہی اسرار ہے اب بھی، اسرار ہے اب بھی۔ واہ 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 واہ، جی بہت بہت شکریہ، بہت کیا نقشہ کھینچا ہے آپ نے، بہت شکریہ، بہت جی۔ اب میں دعوت کلام دوں گا جناب محمد اسحاق اطہر خان صاحب، 2 کتابوں کے 2 مجموعہ کلام کے خالق ہیں، میں اور بہت اچھے شاعر ہیں، عوامی شاعر ہیں۔ میں انہیں دعوت کلام دیتا ہوں کہ آئیں اپنا کلام پیش کریں۔ محترم محمد اسحاق اطہر خان صاحب۔ رانا صاحب معذرت سے وہ ہم نے جانا ہے، ذرا چلے جائیں، ہم اجازت چاہنی تھی۔ ہاں جی آپ چپکے سے جائیں، بتایا نہیں سب چلے جائیں گے، بتانا نا، راز میں رکھنا۔ اچھا نہیں آپ نے بتایا تھا پہلے، آپ کو مجبوری اور مشاعرے میں جانا ہے۔ جی شکریہ، جی شکریہ۔ میں ہم نے آپ کا کلام سنا، اب سننا پڑے گا آپ کو۔ نہیں کلام تو سنتے رہیں گے، میں ادھر ہی بیٹھا ہی سنوں گا آپ کا، ادھر میں اس لیے 2 کھولے ہوئے ہیں۔ پیش کریں پیش کریں، آپ کا حق بنتا ہے 2 کھولنے کا۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ وعلیکم السلام۔ سب سے پہلے تو میں معذرت چاہوں گا کیونکہ اپنی مقدس درسگاہ کے نام پہ ایک پروگرام ہو اور اس میں شامل نہ ہونا میرے لیے تھا کہ میں شامل نہیں ہو سکوں گا۔ بڑی دعائیں کی کیونکہ میں ابھی ہاسپٹل سے آیا ہوں، تو اللہ تعالیٰ مجھے توفیق دے پڑھنے کی بارے، میرے لیے ایک سعادت ہے کہ میں شامل ہو رہا ہوں۔ اللہ تعالیٰ جزا دے، دعاؤں کی درخواست۔ جزاک اللہ۔ سب سے پہلے ایک قطعہ اور پھر غزل کے کچھ اشعار پڑھنے کی کوشش کروں گا۔ بظاہر جو نظر آئے ضروری تو نہیں سچ ہو، بظاہر جو نظر آئے ضروری تو نہیں سچ ہو، جسے ہم آسماں کہتے ہیں وہ نظروں کا دھوکہ ہے۔ بظاہر جو نظر آئے ضروری نہیں سچ ہو، جسے ہم آسماں کہتے ہیں وہ نظروں کا دھوکہ ہے، اور میسر ہو سکون جس جا، میسر ہو سکون جس جا وہی فردوس ہے اطہر، میسر ہو سکون جس جا وہی فردوس ہے اطہر، کہ جنت ہے نہیں کچھ اور بس حوروں کا دھوکہ ہے، جنت ہے نہیں کچھ اور بس حوروں کا دھوکہ ہے۔ کیا کہنے اطہر صاحب، شکریہ جزاک اللہ۔ اور غزل کے چند اشعار، بہت خوب۔ اس کا مطلب ہے کہ رونقیں ہیں 4 سو پر دل میں تنہائی بھی ہے، رونقیں ہیں 4 سو پر دل میں تنہائی بھی ہے، کیونکہ تیرے ساتھ رہتا اس میں ہر جائی بھی ہے، کیونکہ تیرے ساتھ رہتا اس میں ہر جائی بھی ہے، اور دیکھتے ہی رد نہ کرنا میرے، دیکھتے ہی رد نہ کر دینا میرے اشعار کو، دیکھتے ہی رد نہ کر دینا میرے، بلکہ کہنا چاہیے کہ سنتے ہی رد نہ کر دینا میرے اشعار کو، غور سے سننا ذرا کچھ ان میں گہرائی بھی ہے، بالکل۔ اور ہے تقاضا دین کا دنیا میں ہو امن و امان، ہے تقاضا دین کا دنیا میں ہو امن و امان، کیوں میرے پردیس میں ہنگامہ آرائی بھی ہے، شکریہ، کیوں میرے پردیس میں ہنگامہ آرائی بھی ہے، اور گیس اور بجلی کا ہے بحران آیا ملک میں، گیس اور بجلی کا ہے بحران آیا ملک میں، چھو رہی ہے جو فلک کو ایسی مہنگائی بھی ہے، چھو رہی ہے جو فلک کو ایسی مہنگائی بھی ہے، اور مانگتے ہیں غیر سے، ابھی ڈاکٹر صاحب نے کچھ اشعار میں ذکر کیا وہی مضمون ہے، کہ مانگتے ہیں غیر سے پر یہ سمجھتے ہی نہیں، مانگتے ہیں غیر سے پر یہ سمجھتے ہی نہیں، ملک
की भी नीज इसमें दी की रुसवाई भी है। मुल्क की भी नीज इसमें दी की रुसवाई भी है। और अब तुझे देना पड़ेगा अपने कर्मों का हिसाब। अब तुझे देना पड़ेगा अपने कर्मों का हिसाब। याद रख दरगाह हक में मेरी सुनवाई भी है। अब तुझे देना पड़ेगा अपने कर्मों का हिसाब। याद रख दरगाह हक में मेरी सुनवाई भी है। और इसका मकता है कि रो रहा है खून के आंसू ये सब कुछ देखकर। रो रहा है खून के आंसू ये सब कुछ देखकर। यूं नजर आता है अतहर जैसे सौदाई भी है। रो रहा है खून के आंसू ये सब कुछ देखकर। यूं नजर आता है अतहर जैसे सौदाई भी है। और रौनकें हैं चार सू पर दिल में तन्हाई भी है। बहुत शुक्रिया।